देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। हमर बेटा ह बड़े हो गे हे जी, ओखर शादी ला करवा देथन जल्दी। एक तो टूरा शादी नहीं करव कहिथे, तैं ओखर शादी कर, शादी कर कहिके पीछू पड़े हवच, मैं का करव एमा? का हो गे अम्मा पापा, तुमन अइसे काहे बइठे हवा? हमन तोर शादी के बारे म चर्चा करत रहेन बेटा, के तैं कब करबे शादी कहिके। तुमन ला मैं एक बार नहीं 10 बार बोले हों ना कि मैं शादी करना नहीं चाहों करके, फिर भी मोर शादी शादी कर कहिके पीछू काहे पड़े हवा तुमन? मैं जात हों एमे ले, मैं नहीं करव शादी वादी। अउ हाँ, रात को मैं देर से आहूँ, मोर बर खाना मत बनाबे। काबर बेटा, कहाँ जाबे रे? अतना रात को तैं कइसे आबे अउ? तोला सिर्फ शादी से मतलब रहिथे मोर, अउ कुछ से मतलब नहीं है तोला। मैं जात हों, मैं रात को भी नहीं आऊँ, जा। तैं अतका बोले ले कहाँ सीख गे हच रे? अतना अपन दाई कना पटर पटर करत हवच। तैं बस चुपचाप रही जी, तैं कुछु मत बोल ददा मोर। नहीं, तोर कना अतना बोलत हे, तैं कुछु नहीं बोले सकच ओखर सामने म, तैं चुपचाप रहिथस, पटर पटर तो मोर सामने म बोलथस। ले जा बेटा, तैं जा, भइगे ददा, जात हों। मोला तो लगथे ना, ए टूरा ला प्यार हो गे हवय। आधा तो महू ला ओइसने लगत हे, काबर बताओ, एखर चिड़चिड़ी अउ सादीपना ला रोक के एहा ठीक नहीं करत हे, एला प्यारीच हो गे लगथे मोला। का करव जी मैं ह, तहीं बता। का करबे, भात साग रांध अउ खा, अउ घर म रही अपन चुपचाप, मैं जात हों थोड़ा घूमे। का करत हच ओ? कइसे एकदम मुंह ला फुलोरहिन बरोबर बइठ गे हच? अई गजरा, आज तो बने सुंदर दिखत हच ओ। ए ना, का बोलथे, आज मोर घर म गजरा पड़े रिसे, तेखर सेती लगा ले हों। मोर नाम गजरा हे ना, गजरा बहुत सूट करथे मोर म। का होगे बहिनी, एकदम दुखी नजर आत हवच। का बताओं बहिनी, मोर टूरा ह कहिथे कि शादी नहीं करव कहिके, अउ मैं ह ओला शादी शादी कर कहिके बोलत हवं, लेकिन ओ प्यार मोहब्बत म पड़ गे हवय। अउ अभी कहाँ गए हे अतना रात को तोर टूरा हवा? का जाना बहिनी, ओहा बोलिस हवय कि आज मोर बर खाना मत बनाबे, त एखर ददा ह कउहा गिस हे जाने, त मैं ह कहेंव, काबर बेटा, त मैं आज रात को नहीं आंव कहि दिस हवय। चल बहिनी, महूं जात हंव, मोर बहू इंतजार करत होही मोर। अब तैं ह देख ले बहिनी, समझ ले तोर बेटा कइसे करथे तेला। अई दाई गजरा, तैं ह तो अतना जल्दी नहीं जावच ओ, आवस त 12-1 बजे रात तक के बइठ के जावस, तैं ह कइसे आज जात हवच? मैं ह बताहूं कि मोर घर म मुर्गा चुरे हे कहिके, त एहा आ जाही। मैं नहीं बताओं ददा, मैं अइसने बोल देथंव कि मैं जात हंव कहिके। नहीं ओ, आज मोर बहू बोले हे ना कि जल्दी आ जाबे अम्मा, ज्यादा देरी तक के मत बइठबे, तेखरे सेती नहीं बइठंव काहत हंव। रही ना दाई गजरा, देख ना मोर बेटा भी परेशान करके चले गए हे, एखर पापा भी कति गए हे, अब मैं नहीं जानों दाई, रही ना तैं ह कइसे करथस, एकदम जात हंव, जात हंव। जात हंव बहिनी, नहीं तो मोर बहू ह गारी देही, त तैं ह आ जाबे बचाए ला, मैं ह जात हंव त मैं नहीं रुकंव। ददा, तोर बहू ह तोला गारी भी देथे ओ? महूं तो अपन मुंह ले अनाप शनाप बकत रहिथंव, आज ले एखर घर म अतना देरी तक के नहीं बइठंव ददा। कुछु बोले हच का गजरा? नहीं, नहीं बोले हंव, मैं जात हंव काहत हंव। मैं का बताओं, मैं अपन बेटा के खातिर परेशान हो गे हंव ददा। का होगे डोकरी, एकदम उदास दिखत हवस तैं ह? मैं कहाँ उदास दिखत हंव जी? मैं खुश दिखत हंव, नहीं दिखत हे तोला? ज्यादा मत बोल डोकरी, मैं तोला नहीं जानहूं, तोर संग उमर गुजार चुके हंव तेला। तैं ह एकदम उदास दिखत हस, मैं ह नहीं देखत हंव का? हेलो, मैं आ गई हूँ, तुम कहाँ हो? हाँ हाँ यार, बस अभी पहुँच रहा हूँ, 2 मिनट। तुम मुझे कल रात से बुला के तुम सोई हुई थी और मैं इधर उधर भटक रहा था, मेरे को कैसा लग रहा था बताओ तो। सुनो यार, मेरी माँ बाप दुखी है, तुम मेरे से शादी कर लो ना प्लीज। मैं तो आपको बोली ना कि मैं आपके साथ शादी नहीं कर सकती, तो तुम मेरे साथ जबरदस्ती क्यों कर रहे हो? तुम्हें अगर शादी करना है तो तुम मेरे घर में रहोगे, मैं तुम्हारे घर में नहीं, समझ गए ना? देखो यार, तुम शांत हो जाओ प्लीज, क्योंकि मेरे मम्मी पापा कल से मुझे ढूंढ रहे हैं और मैं कल रात से नहीं हूँ, आज सुबह के 11 बज चुके हैं। तुम्हें अगर शादी करना ही है तो तुम मेरे घर में रहोगे, ना कि मैं तुम्हारे घर में जाऊंगी। ये सोच समझ कर तुम मेरे से शादी करना। मैं तुम्हारे लिए अपने मम्मी पापा से लड़ रहा हूँ, तुम्हें ये नहीं दिखता क्या? तो इसमें मैं क्या करूँ? तुम अपनी मम्मी पापा से लड़ रहे हो तो मेरे प्रॉब्लम नहीं है इसमें, बीच में मुझे मत लाओ, समझ गए ना तुम? अगर मैं तुम्हें प्यार नहीं करता तो कल रात को नहीं आता, न कल रात को अपनी मम्मी पापा को मैं लड़ता। मेरे मम्मी पापा किसी और से शादी करना चाहते हैं, तुम्हारा और मेरा ब्रेकअप। क्या तुम मुझे छोड़ के जा रही हो? हाँ हाँ, मैं छोड़ के तुम्हें जा रही हूँ। जब मैं बात करती थी तो तुम मेरा फोन नहीं उठाते थे, अब रहो। व्यस्त बताता था तो कभी मम्मी का फोन, तो कभी उसका फोन, तो कभी सेठ का फोन, तो कभी इसका, तो कभी उसका। परेशान हो गई थी मैं। अब मैं जा रही हूँ शादी करके। अब तुम्हें अच्छा लगा? प्लीज यार, मुझे एक बार बस माफ कर दो यार, प्लीज, प्लीज यार। मैं तो चली, बाय बाय। अब करते रहना किसी और से बात। हे भगवान, जिसके भरोसे था वो भी मुझे छोड़ के चले गई। अब मैं क्या करूं? का करंव जी, बता ना, हमर बाबू ह नइ आवत हे। आ जाही, आ जाही हमर बेटा, चिंता मत ले तैं ह। बाबूजी, अम्मा, मोला माफ कर दे अम्मा, मैं तोर बात ला नइ माने हवं। ओती देख, तोर बेटा तोर कना कइसे माफी मांगत हे। ओती देख तो, आगे। हे, हे, मोर बेटा, तैं आ गे रे, तैं रो झन मोर दुलरवा। हाँ अम्मा, मैं आ गेंव। जेन लड़की कना मैं बात करत रहेंव, वो लड़की मोला धोखा दे दिस हे अम्मा। ददा, तभे तो ओखर मारे ना तैं शादी नइ करंव कहत रहे। अब हमन तोर पापा अउ मैं कतना परेशान हो गे हन तेला जानत हवस? कति कति ले ढूंढ ढांढ के आ गे हन तोला। तैं तो रखे रहेस ना ओला चढ़ा बढ़ा के, अब बोलत रहे ओतना बेर ले चिंता मत कर, चिंता मत कर कहिके रोवत रहे। जी, अब आ गे हे ना, ओखर असन अच्छा टूरी देख के ओखर शादी करवा देबो, ठीक हे? अब शांत रहा भाई। ले रे मोर बेटा, अब झन रो, कतका रोबे तैं ह? तोर आंसू ल देख के मोरो आंसू निकल जाही। झन रो, अब खुशी खुशी रही। एक गइस त दूसरा आही, भइगे चुप रही। जिंदगी जिए के तरीका मोर सीख ले भाई, चार दिन के बाबू सोना, फेर तहां रोना हे। देखे, मैं प्यार करत रहेंव, तेन ह कइसे करिस हे, मोला धोखा दे के चले गिस हे। ओखर से अच्छा माँ बाप के सिवा कोनो नइ हे। अगर आप मन ला वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा।